हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे YouTube चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों, आज हम बात करे वाला बाटी एक ऐसन व्यक्ति के बारे में जौन की आपन भोजपुरी समाज में एक चमकता हुआ सितारा बन चुकल बाटे। ई एक छोटे से गांव से निकलकर आज एक ऐसन मुकाम पे खड़ा बाटे जेकर ई कल्पना ही नाई कैले रहल। दोस्तों, हम बात कर रहा बाटी यूट्यूब स्टार विष्णु राज के बारे में, जे बेहद ही कम समय में एक अच्छा खासा मुकाम हासिल कर लेल बाटे। पिछले कुछ दिनों से ये लगातार शूटिंग करत रहले, जेकरे वजह से ये अपन और अपने परिवार खातिर टाइम ही नहीं निकाल पावत रहले। पर जैसे ही इनके थोड़ा सा समय मिलल तई अपन परिवार खातिर दिवाली में कपड़ा और ढेर सारा सामान खरीद ले रहले। साथ ही दोस्तों, ये धनतेरस के समय में खूब शॉपिंग भी कैले। हम आप सभी के बता दी कि ई अपने काम के साथ साथ अपने परिवार के भी पूरा ख्याल रखेले। आपके शायद मालूम नहीं होई कि ई बहुत ही कम उम्र से ही अपने परिवार के जिम्मेदारी उठा ले रहा जौन हर केहू के बस के बात ना ही बा। ये अपन परिवार के संभाले के साथ साथ अपन जीवन साथी के भी पूरी तरह से ख्याल रखेले। तब्बे तो दोस्तों, मालती चौहान इनकर तारीफ कैले बिना ना ही थकेलिन। दोस्तों, अगर इनके आए वाले एल्बम के बारे में बात करल जा तो एक से बढ़कर एक एल्बम जल्द ही आपके देखे के मिल जाए। दोस्तों, शायद आप लोगन के मालूम नहीं हुई कि विष्णु राज जब लखनऊ से हिंदी गाना के शूटिंग पूरा कई के घरे अइले और फिर ओकरे बाद ई छठ के गाना के शूटिंग में व्यस्त हो गईले। दोस्तों, हम आशा करत बाटी कि आप लोगन के भी इनकर आए वाला एल्बम बहुत पसंद आई। एक बात तब माने के पड़ी कि विष्णु राज जौन भी एल्बम निकलले बाटे उन लोगन द्वारा काफी पसंद कईल गईल बा। हम तो इतना ही कहब कि बस आप लोग ऐसे ही विष्णु राज पे आपन आशीर्वाद बनैले रखा ताकि आवे वाला समय में ये एक होनहार उभरता हुआ कलाकार साबित हो सके। तो दोस्तों, आप सभी के आज के ई वीडियो देख के कैसन लगल नीचे कमेंट बॉक्स में आपन भोजपुरी भाषा में ही बतावल जाई। वीडियो पसंद आयल तो लाइक शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिया। जल्द मिलत है आप सभी के बीच एक नया रोमांचक वीडियो के साथ।